कोनो गुरु चरवाहा लइका से कोनो पढ़ल लिखल लड़की के पाला पड़ गई बा। ये दुनिया में बड़ा किस्म किस्म के बीमारी बा। केहू प्यार में पागल बा, केहू प्यार के पीछे भागता, तो केहू दारू के पीछे भागता। सब परेशान बा, जे जहाँ बा वहीं से परेशान बा। बाकी ये भैया ये हमार चैनल है मीनाक्षी राजा ऑफिशियल। एक आप लोग सब्सक्राइब कर लिया जाए और ज़्यादा से ज़्यादा शेयर कर जाए। कमेंट बतावेला कि केकर विचार कैसन बा। मिथिलेश भैया कमेंट लोगन के देख के ई पता चल जाला कि के कितना विद्वान हो। और ये आप लोगन के कमेंट ही कलाकार के महान बनावेला। सुधारे के और सुधरे का आप ही लोग तरकीब बानी, आप ही लोग बताइला कि के का करे के चाहिए। बाकी हाई कोनो लड़की भी या लड़का के यहाँ जाके कहते सुना बड़ा हमार डिमांड बा। लड़का कहता कैसा रे भाई, देखे में तो लगा था लेकिन तनी ते बताओ हम जाने। वो लड़की कह दिया बानी सबसे झकास हम अपना क्लास में। लइका करेल समार बैठे खाती पास में। सब करेला बड़ाई हम केने केने जाई, केहू कहे अमर पाली केहू लूलिया। लइका कहता अरे भाई माने के पड़ी। कहता बड़ी लम्बे लम्बे जाले चूल्हा बुलिया। बड़ी लम्बे लम्बे जाले चूल्हा बुलिया। गोरी सती के टिकुलिया पढ़े जब बजालू इस कुलिया। कहतिया स्कूल के सगरी जिम्मेदारी हमारे ऊपर बा, तोहके नहीं के पता। सुना संभारी ला। कहतिया कि सुना